नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी पूर्वी गीत विरह के भाव बाटे आ बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी। दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के लाइव अगर बढ़िया से गा देतनी तो गाना 100% बच जाई भैया। एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकता। बहुत अच्छा मैटर बाटे। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होकर बड़े भैया लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी और भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के गीत लिखवावे के बा बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। चार्ज लेनी भैया लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में कोनो प्रकार के रउआ शिकायत ना मिले। गाँव में कहीं हमारा गाना खटकी नहीं, एकदम बढ़िया से रउआ गा सकतनी। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर दी और वीडियो पसंद आई तो एगो लाइक कमेंट कर दे भैया। मुखड़ा स्टार्ट कर जा कि कैसे गाओ के बाटे। एगो औरतिया के नए नए शादी विवाह भइल बा, गौना भइल बा, आइल बिया घरे आ ओकर पति छोड़ के परदेश चल जाता रह। देखिए ओकरा दिल पर का गुजरता, का कहतिया। आरे होखते गवनमा राजा कि होखते गवनमा राजा, गइल परदेश देवरबा कइले बावे, देवरबा कइले बावे, रोजे रोजे घरबा में कलेश देवरबा कइले बावे। अरे होखते गवनमा राजा कि होखते गवनमा राजा, गइल परदेश देवरबा कइले बावे, देवरबा कइले बावे, रोजे रोजे घरबा में कलेश देवरबा कइले बावे। तोहरे फिक्र में भइल कि तोहरे फिक्र में भइल, पगली के भेष देवरबा कइले बावे, देवरबा कइले बावे, रोजे रोजे घरबा में कलेश देवरबा कइले बावे, रोजे रोजे घरबा में कलेश देवरबा कइले बावे। तो भैया एकरे के हम नीचे से गौले बनी, रउआ एकरे के उठा के ऊपर से गा सकतनी। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के बा तब बेहिचक रिया कॉल या व्हाट्सअप कर सकीले। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। वीडियो पसंद आइल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। अगर हमरा गाँव में कोनो त्रुटि भइल हो भैया तो क्षमा चाहत नहीं, काहे कि हम गीतकार बनी, रुआ के डमी बता दिले बनी। रउआ एकरा के उठा के बढ़िया से गा सकतनी। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।